जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। ग्राम पंचायत बीरीघाट के पानी गांव म रात्रिकालीन ओड़िया नाटक के होइस आयोजन, सभापति निर्भय ठाकुर होइन हे शामिल। मैनपुर विकासखंड के ग्राम पंचायत बीरीघाट के पानी गांव म गणेश समिति के द्वारा उड़ीसा के सुप्रसिद्ध नाटक के आयोजन होइस, जेमा मैनपुर जनपद पंचायत के सभापति निर्भय सिंह ठाकुर फीता काट के नाटक के शुभारंभ करिन। श्री बाल गणेश समिति के सदस्य मन सबो अतिथि पहुना मन के स्वागत बैच अउ तिलक लगा के आत्मीय स्वागत करिन। जनपद पंचायत मैनपुर के सभापति श्री निर्भय सिंह ठाकुर ग्राम पंचायत बीरीघाट के आश्रित गांव पानी गांव के दर्शक अउ कलाकार मन ला सुआशीर्वाद प्रदान करत क्षेत्रीय नवाखाई पर्व के बधाई अउ शुभकामना संदेश दिन हे। आप मन ला बता दी कि निर्भय सिंह ठाकुर के द्वारा हमेशा ले कार्यक्रम म भाग लेके कलाकार मन के उत्साहवर्धन करत हुए सहयोग प्रदान करिन। श्री निर्भय ठाकुर कहिन कि कार्यक्रम म शांति बनाए रखना अउ कलाकार मन के उत्साहवर्धन करना हमर कर्तव्य हे। उड़ीसा के कलाकार मन के द्वारा मनमोहक प्रस्तुति के प्रदर्शन करिन, जेमा कार्यक्रम ला देखे क्षेत्र के श्रद्धालु अउ दर्शक कला प्रेमी हजारों के संख्या म कार्यक्रम के खत्म होवत तक ला जुड़े रहिन हे। सीजी पंचायत न्यूज ले गौतम कुमार साहू, गरियाबंद जिला ब्यूरो। तो एक छोटे छोटे कलाकार हमर सदस्य हैं, तो छोटे छोटे नाम और कार्यक्रम करते हैं, जैसे कि आयोजन करते हैं, बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। और माता बहनी मन ज्यादा बोले के मत बोलो, ज्यादा बोली तो कार्यक्रम का डिस्टर्ब करते हैं। लेकिन एक बात जरूर बोलूं, अभी सब जब नवाखाई, बासी तिहार मनाओ, एकर के अब पानी गाँव के माता मन ला, दीदी मन ला, बहन मन ला, और दादा मन ला, और किसान भाई मन ला, और युवा साथी मन ला, सब ला गाड़ा गाड़ा बधाई, गणेश चतुर्थी के ढेर ढेर बधाई और शुभकामनाएं। अब मैं जानता हूँ ये जो भी है, नाटक का देखेंगे, सब इच्छा लेके आए हो। थोड़ा बहुत ज्यादा हो जाएगी। यही कहना चाहता हूँ कि बहुत बहुत सबसे बढ़िया कार्यक्रम का देखो। और मैं युवा साथियों से निवेदन करता हूँ कि माता बहन मन बढ़िया बढ़िया है, अभी नाम बढ़िया गाना लो, हो हो मन पर खर्च करो। अब एक इतना बढ़िया बढ़िया त्योहार हमारे एक मनोरंजन के लिए लाता है। और ये अगर हो जाए, अच्छा अच्छा गाँव में बदनामी हो रही है, तो युवा साथी निवेदन है, थोड़ा शांति रखो। हमारे बात, हमारे बड़े सब बैठे हैं, तो ये सोच के बैठे बैठे हमारे भाई भाई देखो, और ज्यादा बहुत ढेर सारा बधाई। और मैं ये कमेटी वाला मोर तरफ से 4100 रुपये की घोषणा करता हूँ। चलो, चलो, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। और बोला, एक बहुत बहुत धन्यवाद।